मुख्यमंत्री विष्णुदेव साय खनिज विभाग के समीक्षा बैठक म किहिन कि जिला खनिज न्यास के पैसा ला खनिज क्षेत्र म विकास करे में सबले पहली खर्चा करना चाहिए। मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह किहिन हे कि जिला खनिज निधि के राशि के उपयोग खनिज प्रभावित क्षेत्र के बुनियादी विकास में किया जाना चाहिए। शिक्षा, स्वास्थ्य, पेयजल जैसे मूलभूत जरूरत ला पूरा करे बर डीएमएफ यानी खनिज न्यास के पैसा का उपयोग होना चाहिए। खनिज विभाग के समीक्षा बैठक में मुख्यमंत्री ह किहिन कि अधिकारी मन ला वो क्षेत्र के जानकारी पता करना पड़ही कि कौन खनिज प्रभावित क्षेत्र में कौन चीज की कमी है और जिला खनिज न्यास के पैसा से वही विकास के क्षेत्र में सबसे ज्यादा धन खर्च करे जाही। उनकर कहना रहिस हे कि खनिज प्रभावित क्षेत्र में लोगन मन ला शिक्षा, स्वास्थ्य, रोजगार सहित बुनियादी जरूरत प्राप्त करे में काफी कठिनाई के सामना करना पड़थे। यही बात ला ध्यान में रख के जिला खनिज न्यास के पैसा के वो क्षेत्र के विकास म खर्च किए जाना चाहिए। उनकर कहना रहिस हे कि खनिज प्रभावित क्षेत्र में विकास करे बर एक निश्चित कार्य योजना बना के वहाँ कार्य करे जाए तो अच्छा परिणाम मिल सकत हे। मुख्यमंत्री ह किहिन कि छत्तीसगढ़ में सोना, हीरा, लिथियम, यूरेनियम, ग्रेफाइट, कोयला सहित अनेक प्रकार के खनिज पर्याप्त मात्रा में मौजूद हे। एखर से राजस्व के प्राप्ति भी होथे और छत्तीसगढ़ के विकास बर एक बुनियादी संरचना भी मौजूद हे। एखर सेती एखर अच्छा से अच्छा उपयोग जरूरी हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।